मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। जीजा जी के खेला सब रतिया में सखी गे हम देखलो गे सुन हम देखलो गई जीजा जी के खेला सब रतिया में सखी गे हम देखलो कि चुमा नथिया हटाई के लाई चाहे सब हम देखलो कि चुमा नथिया हटाई के लाई चाहे सब हम देखलो। झाकलो जब परदा दीदी के साथे खूबे उड़त रहे गरदा की कहियो सखी सब देखलो हे गए नाचता कराबे खातिर झाकलो जब परदा दीदी के साथे खूबे उड़त रहे गरदा हे नीचा में तो किया हम देखलो हे हंसत रहे नीचा में तो किया हम देखलो कि चुम्मा नथिया हटाई के लाई चाहे सब हम देखलो कि चुम्मा नथिया हटाई के लाई चाहे सब हम देखलो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। लोटा के पानी हमरा हाथ से गिरल लाज के मारे खुशी कुछ नहीं पूरल हे गई लोटा के पानी हमरा हाथ से गिरल लाज के मारे खुशी कुछ नहीं पूरल रोशन दीवाना जीजा छै गे मजाक हम देखलो रोशन दीवाना जीजा छै गे मजाक हम देखलो कि चुम्मा नथिया हटाई के लाई चाहे सब हम देखलो कि चुम्मा नथिया हटाई के लाई चाहे सब हम देखलो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।